बेटा अरे बेटा साला मुआ ढोलो सदे दादा रे दादा आई बाप काका ए काका काका ए काका ए काका ए काका ए 2 मिनट रुक जा 2 मिनट मात्र 2 मिनट खाली है पर साइन को दो ओकरा बाद आराम से तुम वही केनु बा तू भी के सवाल बा काका खाली है पर साइन को दो ए काका काका आ बुआ काका आ काका अरे दादा ओ दादा मोर बहिनी रे रे बुआ तू भी ले बहिनी सझिया घाट के बेरा रहे फूटल बम गद बेरा रहे सझिया घाट के बेरा रहे फूटल बम गद बेरा रहे तो दुई बीघा के लग गइल हाय बाई का हो गइलो दादा तो भड़कल धोती में पहड़ा का ऊपर चल गइले काका भड़कल धोती में पहड़ा का ऊपर चल गइले काका रे बुला उठना रे presented by Navtex Films Production आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में झाड़ झुड़ के गइल रहले घूमे छठी घाट हो बुढ़ऊ बुढ़ऊ की में बाबू के बारात हो बाप के बारात पर गइल झाड़ झुड़ के गइल रहले घूमे छठी घाट हो बुढ़ऊ बुढ़ऊ की में बाबू के बारात हो धन उड़ गइल नवलाखा बाप रे ओ हमर मेहरा रुका रोई रे ए व्यास रो मत हमरा घरे रही देखो तुहार काका हमार काका तुहार बाबू हमार बाबू तुहार माई हमार माई तुहार मेहरारू हमार मेहरारू का कोले ओ अरे ना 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 ए भैया गलतियां नु गइनिया भौजी नु लगी है भौजी तो भड़कल धोती में पहड़ा का ऊपर चल गइले काका भड़कल धोती में पहड़ा का अरे मोर गइले काका तू बिगा Music by Gaurav Roshan घरबो न लिखल तू लिखल न खेत हो मन करे मर जाई दाबिए के घेत हो एको धूर ना निकलो खबुड़वा घरबो न लिखल तू लिखल न खेत हो मन करे मर जाई दाबिए के घेत हो तो गइल मुँह में पोताई करिया अरे दादा अरे बाप ओ बाप काका ओ चलो उन्हें आई बा होई देखो चमत्कार काका तो जिंदा हो गइले काका काका जी का कोई रोला बाबा हमरा के
छोड़ के देखबा रो रो के का हाल हो गइल बा। दूर साला तो सारा नौटंकी हम जानते नहीं। तो भड़कल धोती में पाड़ा का ये ते जाग गइले काका भड़कल धोती में पाड़ा का फिर से जाग गइले काका आई लव यू काका। दूर साला ते हमरा से दूर रहो। पहले ही बताओ कौन साला बम डुगरा के धोती में डल साला भीतर के 9 लाख फूट के छींटा।